हे गे कहाँ जाए सुन न गे। कौची काहे रे? एगो बात पूछी आओ। बोल कौची पूछे बोल। आएंगे रोजो मास्टरवा ही कौची करे जाएंगे। कुछो कर दे तोरा से मतलब। आएंगे तू मास्टरवा ही जाएंगे तुर मैया डॉक्टरवा ही जाओ। कोई बात हो की गे। हे ज्यादा बोल में चपलवा देखने हैं, चपलवा चपला देबो। अच्छा ता सुन। रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। तू फसल ह कहीं छौड़ी जानहियो मास्टरवा से। तू फसल ह कहीं छौड़ी जानहियो मास्टरवा से। हे गे मैया तोरा फसल ह छौड़ी गे डॉक्टरवा से। हे गे मैया तोरा फसल ह छौड़ी गे डॉक्टरवा से। मिले मास्टरवा से छौड़ी जाही तू बाजार गे। मैया मेडिकलवा में तोरा करो हक प्यार गे। मिले मास्टरवा से छौड़ी जाही तू बाजार गे। मैया मेडिकलवा में तोरा करो हक प्यार गे। पता चलो हमारा छौड़ी गाँवा जवारा से। हे गे मैया तोरा फसल हक छौड़ी गे डॉक्टरवा से। हे गे मैया तोरा फसल हक छौड़ी गे डॉक्टरवा से। प्रेमी आजाद कहसु घर ले दतिया। मैया धिया ए कहो केलू तैले ही जतिया। सोनू नीतीश कहसु घर ले दतिया। मैया धिया ए कहो केलू तैले ही जतिया। टाका भिड़ल रह तोरा सुनिल राइटरवा से। हे गे मैया तोरा फसल हक छौड़ी गे डॉक्टरवा से। हे गे मैया तोरा फसल हक छौड़ी गे डॉक्टरवा से।